एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में पूनम डोगरा। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें गलाया ऐ जे ग्रां पूरे देश दे विकास दे बुनियादी इकाइयां न। राष्ट्रपति होरें राष्ट्रीय पंचायत अवार्ड भेंट कीते। 62 दिन चलने आह्ली श्री अमरनाथ यात्रा लेई पंजीकरण अज्ज थमां शुरू। यात्रा औंदी 1 जुलाई थमां शुरू होई जाग। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कताब दे विमोचन समारोह च बोलदे होई शिक्षकें, शोधकर्ताएं, लखारियें ते विचारकें गी प्रोफेसर ठाकुर हुंदे ज्ञान गी नमीं पीढ़ी कन्नै सांझा करने लेई गलाया ऐ। जम्मू कश्मीर च सैलसफा विभाग नीतिगत पैह्ल ते निवेश दे अवसरें दा प्रचार करा'रदा ऐ तां जे जम्मू कश्मीर च सैलसफा गी होर मता विकसित कीता जाई सकै। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज नमीं दिल्ली च राष्ट्रीय पंचायत पुरस्कार हफ्ते दा उद्घाटन कीता ते पंचायतें गी प्रोत्साहित करने लेई राष्ट्रीय सम्मेलन ते पुरस्कार समारोह च राष्ट्रीय पंचायत पुरस्कार भेंट कीते। राष्ट्रपति होरें इस मौके आखेआ जे मुल्ख दे ग्रां पूरे भारत दे विकास दी बुनियाद इकाइयां न ते उनेंगी सब्भनें शा पैह्ले विकसित कीते जाने दी लोड़ ऐ। उनें आखेआ जे ग्रां दे लोकें गी अपने ग्रां गी अपनी सुविधा मुजब विकसित करने दा हक्क होना लोड़चदा ऐ। राष्ट्रपति होरें महिलाएं दे जतनें दी सराहना करदे होई आखेआ जे उंदी भागीदारी कन्नै गै समाज दा पूरा पराता विकास मुमकिन ऐ। उनें जोर देइयै आखेआ जे ग्राएं च शांति ते सद्भाव बनाई रक्खने पर ध्यान दित्ता जाना लोड़चदा। पंचायती राज मंत्रालय 24 अप्रैल गी निर्धारित राष्ट्रीय पंचायती राज दिवस दे क्रम च आजादी का अमृत महोत्सव दे दूए चरण दे हिस्से दे तौरा पर अज्जै थमां लेइयै 21 अप्रैल तोड़ी राष्ट्रीय पंचायत पुरस्कार हफ्ता मना'रदा ऐ। इस कार्यक्रम च मुल्ख भरै थमां 1500 शा मते प्रतिनिधियें हिस्सा लैता। जम्मू कश्मीर च 62 दिनें तगर चलने आह्ली श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई ऑनलाइन ते ऑफलाइन पंजीकरण अज्जै थमां शुरू होई गेआ ऐ। यात्रा इस ब'रे 1 जुलाई थमां रम्भ होग ते 31 अगस्त गी संपन्न होई जाग। अनंतनाग जिले दे पैहलगाम ते गांदरबल जिले दे बालतल दौनें लेई पंजीकरण शुरू होई गेदा ऐ। ऑफलाइन पंजीकरण मुल्ख भरै च 542 बैंक शाखें च कीता जाई सकदा ऐ, जिंदे च पंजाब नैशनल बैंक दियां 316, जम्मू कश्मीर बैंक दियां 90, यैस बैंक दियां 37 ते स्टेट बैंक दियां 99 शाखां शामल न। इस ब'रे आधार कन्नै जुड़ी दी पंजीकरण सेवा बी शुरू कीती गेई ऐ, जेह्दे च पंजीकरण आस्तै तीर्थयात्री दे अंगूठे गी स्कैन कीता जाग। दिशा निर्देशें मुजब, 13 थमां 70 ब'रें दी उमरी दे लोक इस ब'रे अमरनाथ यात्रा लेई पंजीकरण करोआई सकदे न ते तीर्थ यात्रा लेई सेह्त प्रमाण पत्र लाजमी ऐ। 6 हफ्तें जां ओह्दे कोला मते दी गर्भावस्था आह्ली महिलाएं गी यात्रा करने दी इजाजत नेईं ऐ। जम्मू कश्मीर प्रशासन इक बवस्थित ते सुविधाजनक तीर्थ यात्रा यकीनी बनाने लेई सब्भनें श्रद्धालुएं ते सेवा प्रदान करने आह्लें गी बधिया किस्मै दियां सेह्त सेवां ते होर दूइयां जरूरी स्हूलतां उपलब्ध करोआग। तीर्थ यात्रा शुरू होने कोला पैह्ले टेलीफोन सेवाएं गी बी शुरू करी दित्ता जाग। बीजेपी दे वरिष्ठ लीडर ते साबका उप मुक्खमंत्री कविंदर गुप्ता होरें अरनिया कन्नै लगदे बन्ने आह्ले इलाके चंगिया दा दौरा कीता ते महाजन फगेत्रा बिरादरी दे दाती मां मंदरै च मत्था टेकेआ। उंदे कन्नै सांसद जुगल किशोर शर्मा ते जम्मू दे डीडीसी प्रधान भारत भूषण होर बी मौजूद हे। जम्मू कश्मीर दी सुख समृद्धि दी कामना करने परैंत लोकें दे किट्ठ गी संबोधित करदे होई गुप्ता होरें गलाया जे मोदी सरकार नै केंद्र शासित प्रदेश दे हर इक ग्रां दे पूरे पराते विकास दी पक्क ध्याई दी ऐ। सांसद जुगल किशोर शर्मा होरें गलाया जे हून हर इक माह्नू गी बिजन कुसै फर्कोफर्की दे हर स्हूलत मिलग। लोकें गी हून पिछली सरकार दी नाकामियें दा भार नेईं झल्लना पौग। इस मौके पर बोलदे होई डीडीसी प्रधान भारत भूषण होरें आखेआ जे पैसे दी कोई कमी नेईं ऐ ते उंदा इस्तेमाल लोकें दे कल्याण आह्ले कम्में ताईं कीता जाग। उनें गलाया जे मोदी सरकार दे नेतृत्व च केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर तौले गै देशै दे इक आदर्श प्रदेश दे रूपै च विकसित होग। फौजी कमांडरें दे ब'रे च द'ऊं बारी लग्गने आह्ले सम्मेलन 2023 दा पैह्ला संस्करण अज्जै थमां हाइब्रिड प्रारूप च शुरू होई गेआ ऐ। 5 दिनें दा एह् सम्मेलन 21 अप्रैल तगर चलग। सम्मेलन दे पैह्ले दिन फौजी कमांडर ते होर दूए वरिष्ठ अधिकारी वर्चुअल माध्यम कन्नै बैठक करा'रदे न ते एह्दे परैंत सम्मेलन च शामल होने आह्ले सब्भै अधिकारी दिल्ली पुजङन ते म्हत्तवपूर्ण मुद्दें पर तफसील कन्नै चर्चा करङन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह इस म्हीने दी 19 तरीक गी फौजी कमांडरें दे सम्मेलन गी संबोधित करङन। रक्षा मंत्री उच्च तकनीक, नमियें काह्डें, निगरानी लेई हल, कृत्रिम बुद्धिमत्ता यानी आर्टिफिशियल इंटेलिजेंस, सिखलाई, robotics, virtual reality, operational logistics बगैरा पर केंद्रित इक उपकरण प्रदर्शनी दी समीक्षा बी करङन। सेना प्रमुख, नौसेना प्रमुख ते वायुसेना प्रमुख बी इस सम्मेलन गी संबोधित करङन। कंप्रैस्ड बायोगैस पर 2 दिनें दा कुल संसारी सम्मेलन अज्जै थमां नमीं दिल्ली च शुरू होई गेदा ऐ। इस सम्मेलन दा मकसद कंप्रैस्ड बायोगैस सरबंधी उद्योग दे विकास लेई भारत सरकार आसेआ कीते गेदे उपाएं दे बारे च उद्योग गी अवगत करोआना ते ओकड़े खेतरें दी पंछान करना ऐ जित्थै नीतिगत संशोधन करने दी लोड़ ऐ। मंत्रालय मुजब, साढ़ा मुल्ख ब'रे 2070 तगर कार्बन मुक्त भारत दा लक्ष्य हासल करने लेई वचनें बज्झे दा ऐ ते सरकार नै कार्बन उत्सर्जन घट्ट करने आस्तै केईं गैईं पुट्टियां न। राज्यसभा सांसद इंजीनियर गुलाम अली खटाना होरें आकाशवाणी खबरें दी डोगरी वैबसाइट गी परतियै शुरू करने लेई सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें गी इस मामले च दखल देने दी अपील कीती ऐ। सूचना ते प्रसारण मंत्री होरें गी लिखी गेदी इक चिट्ठी च सांसद खटाना होरें आखेआ ऐ जे खरी मती गिनतरी च डेलीगेशन उंदे कन्नै मिले न ते उनेंगी डोगरी भाशा दी वैबसाइट गी परतियै शुरू कीते जाने दी मंग उंदे अग्गे रक्खी ऐ। आकाशवाणी पासेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मन की बात कार्यक्रम उप्पर इक विशेष श्रृंखला शुरू कीती गेदी ऐ, जेह्ड़ी प्रधानमंत्री हुंदे मन की बात कार्यक्रम दे इस म्हीने 100 एपिसोड पूरे होने दे सरबंधै च चलाई जा'रदी ऐ। इस श्रृंखला तैह्त इस बारी आओ सुनचै प्रधानमंत्री हुंदे आसेआ मन की बात दी उस कड़ी दा इक लौह्का जनेहा अंश, जेह्दे च उ'नें हत्थखड्डी उत्पादें गी बढ़ावा देने दी गल्ल आखी ही। महात्मा गांधी हुंदे आह्ला लेखा प्रधानमंत्री मोदी होरें बी साढ़े भारती हत्थखड्डी ते दस्तकारी उत्पादें गी समर्थन दित्ता ऐ। केई मौकें पर उ'नें बसनीकें गी इ'नें उत्पादें दा इस्तेमाल करने दी अपील कीती ऐ। 26 जुलाई 2020 गी प्रसारित मन की बात च हत्थखड्डी उत्पादें बारै बोलदे होई मोदी होरें आखेआ हा। भारत का हैंडलूम, हमारा हैंडीक्राफ्ट अपने आप में सैकड़ों वर्षों का गौरवमय इतिहास समेटे हुए है। हम सभी का प्रयास होना चाहिए कि न सिर्फ भारतीय हैंडलूम और हैंडीक्राफ्ट का ज्यादा से ज्यादा उपयोग करें, बल्कि इसके बारे में हमें ज्यादा से ज्यादा लोगों को बताना भी चाहिए। भारत का हैंडलूम और हैंडीक्राफ्ट कितना रिच है, इसमें कितनी विविधता है, ये दुनिया जितना ज्यादा जानेगी, उतना ही हमारे लोकल कारीगरों और बुनकरों को लाभ होगा। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज नमीं दिल्ली च प्रोफेसर गिरिधर प्रसाद ठाकुर हुंदी याद च इक कताब दे विमोचन कार्यक्रम च शिरकत कीती। प्रोफेसर गिरिधर प्रसाद ठाकुर होरें गी श्रद्धांजलि भेंट करदे होई उपराज्यपाल होरें मनोविज्ञानिक शोध ते शिक्षण दे क्षेत्र च प्रोफेसर हुंदे अनमुल्ले योगदान बारै गल्ल करदे होई गलाया जे मनोविज्ञान दे क्षेत्र च उंदा बड़ा नांऽ ऐ। अपनी पूरी जिंदगी च उ'नें शोध ते शिक्षण दे क्षेत्र च केईं उपलब्धियां हासल कीतियां न। प्रोफेसर ठाकुर होरें मनोविज्ञान कन्नै सरबंधत बक्ख-बक्ख औह्दे उप्पर कम्म कीता। उ'नें शोध दे क्षेत्र च बी केईं नमें विकास कीते। प्रोफेसर होरें गी उंदे अनमुल्ले योगदान लेई केईं मन्ने-परमन्ने दे पुरस्कार बी भेंट कीते गे। उपराज्यपाल होरें शिक्षकें, शोधकर्ताएं, लखारियें ते विचारकें गी नमीं पीढ़ी तगर प्रोफेसर गिरिधर प्रसाद ठाकुर हुंदे ज्ञान गी सांझा करने लेई गलाया ऐ। उपराज्यपाल होरें गलाया जे अमृतकाल च असेंगी भारतीय ज्ञान प्रणाली गी होर मता विकसित ते 21मीं सदी च नमें विचार, नमीं सोच ते नमीं पैह्लकदमियें दे विकास दी पक्क ध्यानी लोड़चदी ऐ। जम्मू कश्मीर दे सैलसफा च हाल दे समें च बड़ा मता बाद्दा दिक्खने गी लब्भा ऐ, कीजे सरकार ने एह्दे लेई केईं सारे ऐतिहासिक यतन बी रंभे न। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी दिक्ख-रिक्ख हेठ केंद्र शासित प्रदेश दा प्रशासन लोड़चदी नीतियां बना करदा ऐ, जिंदे राहें मती रास पूंजी हासल होई सके, तां जे जम्मू कश्मीर च नमियां ढांचागत स्हूलतां कायम कीतियां जाई सकन ते मजूदा ढांचे गी होर बेहतर बनाया जाई सके। एह्दे लेई निजी भ्याली गी बी बढ़ावा दित्ता जा'रदा ऐ, तां जे जम्मू कश्मीर दे सैलसफा सैक्टर च रोजगार सरबंधी मौके पैदा करने च मदद होई सके। अपने मकसद गी हासल करने लेई जम्मू कश्मीर दा सैलसफा मैह्कमा सैलसफा गतिविधियें गी बढ़ावा देआ'रदा ऐ ते होरनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें ते सरबंधत धड़ें कन्नै रलियै मुल्ख भरै च नियमित तौरा पर गतिविधियें दा आयोजन करा करदा ऐ। इस्सै सरबंधा च मैह्कमे ने कर्नाटक ते तमिलनाडु च सैलसफा गतिविधियें गी बढ़ावा देने सरबंधी अभियान चलाया। इस दौरान ट्रैकिंग लेई रस्ते, धार्मिक सैलसफा, सर्किट, कला, नमें जतनें ते नीतियें बारै दस्सेआ गेआ, तां जे रास पूंजी दे होर मते मौके हासल होई सकन। रामबन दे केंथी इलाके दे गौरमेंट हाई सकैंडरी स्कूल दे नेड़े 100 बिस्तरें आह्ले कुड़ियें दे होस्टल दा निर्माण राश्ट्री माध्यमिक शिक्षा अभियान तैह्त कीता गेदा ऐ, जेह्दा उद्घाटन जनवरी 2020 ब'रे च केंद्रीय मंत्री रामेश्वर तेली होरें कीता हा। 3 ब'रें दे वक्फे परैंत इस ब'रे मेद ऐ जे एह् होस्टल खोह्ल्ली दित्ता जाग। एह्दे बारै गल्ल करदे होई रामबन दे चीफ एजुकेशन ऑफिसर देवानंद होरें आखेआ। हायर क्लासेस की बच्चियां जो अपनी स्टडी आगे कंटिन्यू नहीं कर पाती हैं, आफ्टर 8th या आफ्टर 10th दूर दराज इलाके से वो आती हैं और उसकी वजह से उनको आने जाने में काफ़ी टाइम वेस्ट होता है और रिस्क भी रहता है, तो पेरेंट्स इस रिस्क को नहीं उठाते और इसलिए वो उनकी पढ़ाई जो है वो छूट जाती है। तो उसी के लिए हम समग्र शिक्षा की तरफ से ये हमारा हॉस्टल जो है ये तैयार हो चुका है, ये 100 बेडेड है। उम्मीद है कि हम 1-2 महीने में इस काम को कंप्लीट करके इस सेशन में इस हॉस्टल को स्टार्ट कर लेंगे। पुंछ दे डिप्टी कमिशनर इंदरजीत होरें सरबंधत मैह्कमें दी बैठक दी प्रधानता कीती ते शब-ए-कदर, जमअतुल-विदा ते ईद उल फितर लेई कीती जा'रदियें त्यारियें दा जायजा लैता। इस दौरान डिप्टी कमिशनर होरें पीने आह्ले पानी, बिजली, पोल्ट्री, मटन, राशन, सुरक्षा, सेह्त स्हूलतां ते होर दूए प्रबंधें दा जायजा बी लैता। डिप्टी कमिशनर होरें मुतलका विभागें गी गड्डियें दी आओजाई ते पार्किंग दी बवस्था गी बी यकीनी बनाने दे निर्देश दित्ते तां जे लोकें गी बजारें च कुसै चाल्ली दी मुश्कल दा सामना नेईं करना पवै। डीसी होरें खुराक, नागरिक सप्लाई ते उपभोक्ता मामलें दे विभाग ते म्युनिसिपल कमेटी पुंछ गी बी निर्देश दित्ते जे बजारें दा दौरा लाइयै चीजें बस्तें दे म्यार दी जांच गी यकीनी बनाया जा। केंद्र सरकार ने पत्रकारें दी सुरक्षा लेई मानक संचालन प्रक्रिया त्यार करने दा फैसला कीता ऐ। सूत्रें जानकारी दित्ती ऐ जे गृह मंत्रालय इस प्रक्रिया गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व ते गृह मंत्री अमित शाह हुंदे मार्गदर्शन च त्यार करग। एह् फैसला जंदी रातीं उत्तर प्रदेश दे प्रयागराज च गैंगस्टर थमां लीडर बने दे अतीक अहमद ते उंदे भ्राऽ अशरफ दी हत्या मगरा लैता गेआ ऐ। इंदी हत्या पत्रकार दे रूप च आए दे हमलावरें कीती ही। एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।